त संगवारी हो, कइसे हवा? स्वागत हे आज फेंकू चंद म। फेंकू चंद इतवार, फांस लबारी झूठ ठट्ठा फेंकू चंद म दिखे मिलही। त चला मिल के मारथन लबारी। त बने रहा मोर वीडियो म अउ देखते रहा क्राइम टुल्लू पंप। कूटत ला मार एक झिन ला अउ सबक हम सब ला। त चला मिल के मारथन लबारी। आज के लबारी ठट्ठा गोठ फांस कुछ अइसे हे, स्कूल के बारे म हे। स्कूल म हमन जब नान नान रहेन, चौथी पांचवी क्लास म, त का करन, वही चीज ला आज गोठियाबो। त चला मिल के मारबो। त स्कूल लाइफ हो, चौथी पांचवी के लाइफ हो, भारी मजा आथे। मैं तो सोचता कभी कभी कि स्कूल लाइफ मोर वापस आ जाती। चौथी पांचवी में जब रहेन त भातखया स्कूल में पढ़े, अउ भातखया मतलब जानत हव ना, आपो मन थोड़ा ना खाए, थारी बजात बजात स्कूल गए हन अउ खाए हन। त चला ओकरे गोठ गोठियाबो। त हमन स्कूल लाइफ में अपन मुरई साग ला कैसे भुला सकथन? हाँ, वही मुरई। त मुरई साग खाए रहिबे न संगवारी हो, आह, त जानत हो, अपन मुरई साग खा के कभू स्कूल गे हो ना, त मालूम होए होही। त चला आज बात करथन मुरई के बारे म। त चला आज मारबो लबारी। त स्कूल लाइफ म हमन जात हन हाफ पैंट पहन के, चिथरा हाफ पैंट, पीछू के दोनों पल्ला चिराए रहय अउ कभू कभू त आगे वो चिराए रहय। त वही फांस लबारी झूठ ठट्ठा। त चला मिल के मारथन आज लबारी अउ देखते रहा क्राइम टुल्लू पंप। कूटत ले मार एक झिन ला अउ सबक हम सब ला। त चला आज बात करथन मुरई के बारे म। हाँ, मुरई। हाँ, त संगवारी हो, मुरई। ते छोटे मुरई ला जब स्कूल खा के जान ना, आह, मुरई, मुरई साग। त चला आज बात करबो मुरई के। जब छोटे छोटे बच्चा रहेन, स्कूल जात रहेन, तब मुरई ह बहुत ही ज्यादा योगदान रहिस ओकर। काबर कि जब मोर घर म जब मुरई साग बनत रहिसे, त मैं तो स्कूल नहीं जात रहें। काबर जानत हो ना, मुरई खा के जब ठुसकी छोड़ देबे, त अगल बगल का पूरा स्कूल भर ह प्रलय आ जाथे। हाँ, वही तुहू मन को छोड़े हो हा वैसे। त चला आज मिल के, सॉरी, सॉरी, मिल के मारबो लबारी। त कतनो आदमी तो सलाद बना के खाथे अउ कतनो आदमी तो इसने करच करच खा देथे। त ओकर डकार अउ पाद, आह, का सुगंध देथे, पूरा प्रलय मचा देथे। ऐसे लगथे कि नागासाकी में परमाणु बम गिर गे। त चला, त संगवारी हो, मुरई साग खा के पादथे ना, ठाय, ठूस, फूस, बड़ बस्साथे। त मुरई साग खा के जे पाद देथे स्कूल म, प्रलय उड़ जाथे। अउ इहू बात ए, आपो मन जानत हा, हमू मन जानत हन, पदइया आदमी ल कभू बस्सावय नहीं। अउ कहिथे ना संगवारी हो, ढाय ले पादे नीक लागे, फुस ले पादे, बड़ बस्साय। त चला, वही पदरा, पदइया मन के बारे में बात करथन। त पदइया आदमी ला तो बस्साय नहीं, अउ सबसे पहली पदइया ला ही बस्साथे। अउ का कहिथे, "भाई, कोई पाद दे यार, बड़ बस्साथे।" हाँ, त जे पादथे ना, वही ले नहीं बस्साय, अउ वही ह सबसे पहली कहिथे कि "भाई, कोई पाद दे या।" तेकर ले संगवारी हो, हमन शुरू करथन। हमन स्कूल में अक्सर शुरू करे हन पादने वाला ला पकड़े बा। त चला शुरू करथन। एक मेक धूरी टेक गुज्जर गुम पादे, नहीं, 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 पादे सूम। त अक्सर शुरू करे हन, हमेशा जब पादे रही ना, तीह शुरू करथे कि एक मेक धूरी टेक गुज्जर गुम पादे सूम। वो जानत रहिथे, गिनती में रहिथे कि पादे अपन ऊपर नहीं आना चाहिए, त उसने वो मन करथे। अउ त स्कूल में हमेशा हमन खेले हन, एक मेक धूरी टेक गुज्जर गुम पादे सूम। हाँ, त संगवारी हो, कैसे पकड़थे? देखो, ऐसे पकड़थे, आदा पादा कहिके। त आज कुछ मिसिंग नहीं लगत आप मन ला? मोला तो बहुत मिसिंग लगत हे। हाँ, त चला, हमर बड़का दई के याद आथे, त हमर बड़का दई ल पूछथन कि ये मुरई ल का कहिथे ओकर भाषा म। बड़का दई, ए बड़का दई। करौंदा रे, करौंदा। हाँ, करौंदा, करौंदा ए हा। हाँ, त हमर बड़कऊ दई सठियात जात हे उमर के साथ, मुरई ल करौंदा ए कहत हे। त चला, मिल के मारथन लबारी। तो दोस्तों, देखे हो, आज बहुत ही ज्यादा मजाक मस्ती करे हन, लबारी मारेन, फांस मारेन अउ कुछ हकीकत के गोठ गोठियाए हन। त चला, हन मिल के आज अउ मारबो लबारी। त एक आदमी ह मोला कहिथे, हाँ संगी, अगर काश हमन के पादे ह रंग बिरंगी दिखतीच, अउ दिखतीच त अलग-अलग कलर के, हर आदमी के पाद ह अलग-अलग रंग के रहितीच, त मैं ये कहिथंव, अगर ओसना रहितीच त फेर रंगोली के जरूरते नहीं पड़तीच। सब रंगोली बनाय रहितीच चाक म, अउ जे आदमी जानत हे ना रंग बिरंगी पादथे तेला, ओ लातीच अउ ओ जगह पदवातीच अउ कलर भरतीच ओमन म। हाँ, त संगवारी हो, अइसना नहीं होवय। हमन आज बहुत लबारी मार देन, दिल से मारे हन आज लबारी। त संगवारी हो, वीडियो बने लागिस होही त वीडियो ला लाइक करा, कमेंट करा अउ शेयर करा, अउ हमर चैनल ला जरूर सब्सक्राइब करके रखव, काबर के बहुत ही जल्दी नवा नवा अच्छा अच्छा वीडियो आही। फांस लबारी झूठ ठट्ठा फेंकू चंद म। तो बहुत ही ठंड लगत हे, रात के वीडियो बनात हवं। तो देखा तो स्वेटर उटर फुल चघे हवय, मस्त फुल जाड़ लगत हवय। तो ठंड के मौसम में भाई भारी ठंड लगत हे। हमर गांव में ऐसे ही बहुत ज्यादा ठंड लगथे। आप मन के गांव में कितना ज्यादा ठंड लगत हे, कमेंट करके जरूर बताहा। तो बाय बाय।